जय सेवालाल, जय हाथीराम। यावत भारत देशेम छ जे गोर समाजेन राम राम केतो हो, म तमा सुरेश महाराज बापू। बात काई छ कतो, आपण गोर समाजेवाळ अतरा एजुकेशन रेताणीन भी, जनरल नॉलेज रेताणीन भी, अतरा रेता पर भी भड़केरो मात्रम भूले कोनी। हाँ, कोंतमंदी साधुल भी हनुज भड़केला, अन से हर एक आदमी हनु भड़केला। पण म केर काई कतो, आपणे गोरेर व्यवस्था घणो मोटो छ, आपणे गोरेर सिस्टम घणो मोटो छ। कुणसी बामण देवेन कोनी उतारो, कुणसी मोट दुसर विये कुणी भी, पण कुणसी देवदेवतान कोनी उतारे। मार सत्यरो सेवालाल महाराज जगदंबा याडीने धरती पर उतारो। मार सत्यरो हाथीराम बालाजी स्वयंगा विष्णुमूर्ति कलयुग देवेन ए धरती पर उतारताणी ओ गुरु बणो। असो महानतुल आपण गोर समाजेमा छ। पण कोंतमंदी साधुलु आपणे गोरेरमा छ जकोनज खराब कररे छ। ए विषयमे पर कुणी भी वाते करेन रतो म रेडी छु वाते करेन ओन जवाब देन। कसेन कतो, मारे कळकळ काई कतो, मारे आरटना काई कतो, आपण गोर समाज घण मोट कतो, घण मोट जात छ। पृथ्वीराज चव्हाण, आपण लखीशाह बंजारा, ए देशेर राजा बणमेले छ आपणेवाळा। पण अब गांजोई बानिशा, दारू सिंदीर बानिशा वेरे छ। अब कोंतमंदी साधुलु भी खराब कररे छ समाजेन। कोंतमंदीर छ, उ कुण छ को टाइम टेबल आवजना काचा। पण भड़को मत। तुम उठ परातीन तमार काई समस्या रतो भी, तुम कुणसी साधुले कन जारे कतो तमेन एक 10 रुपया खर्चा करारे छ कतो उ साधु कोनी। बगर खर्चार काम क देख, बगर खर्चार फलितम कु मळ देख, उ कजो कोनज साधु, उ कजो कोनज पुजारी, उ कजो कोनज असलेना बाबा भकत। तमेन खर्चा घलायवाळो, खर्चा करायवाळो, उ साधु कोनीच कोनी, उ पुजारी कोनी कोनी, उ कोनी कोनी, असलच कोनी। तमेन बगर देवेन पिसाती काम छे, सोनेती काम छे, रोपेती काम छे देवेन, देवेन तार आत्माती काम।